Please do the pranayama. Inhaling, inhale and store the air and exhale. Inhale in one nose, inhale in left nose, store it and exhale in right nostril. Again inhale, store it, then exhale in another nostril. Likewise, please do the pranayama, thinking of Kamakya Devi. कामेश्वर्यै नमः सकल आराधनैः स्वर्चितम् Mr. Kesar, please repeat the mantra. No? शुभकामायै विद्महे काम धात्रै च धीमहि तन्नो धेनो प्रचोदयात् कामेश्वराय विद्महे काम धात्रै च धीमहि तन्नो धेनो प्रचोदयात् शुभकामायै विद्महे महावीर्याय धीमहि तन्नो अर्जुन
कामेश्वरी देवता ध्यायामि ध्यायामि कामेश्वरी देवता ध्यायामि आवाहयामि आसनं आसनं समर्पयामि पादयोः वाज्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि भूर्भुवस्वः श्रवयामि स्नपयामि शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नान अनन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि भूर्भुव शुभः श्रवयामि वस्त्रार्थं समर्पयामि उपवेदार्थं आज्यं समर्पयामि आभरणार्थं आज्यं समर्पयामि कामेश्वर्यै नमः दिव्यश्री परिमल गन्धां धारयामि दिव्यश्री परिमल गन्धां धारयामि गन्धस्योपरि हरिद्राचूर्णं समर्पयामि अलङ्करणार्थं पुष्पै पूजयामि आज्यं समर्पयामि ॐ कामेश्वर्यै नमः ॐ महावीर्याय नमः ॐ सवित्रे नमः ॐ अर्चनाय नमः ॐ कामदात्रै नमः ॐ धेनवे नमः ॐ शुभाय नमः ॐ कामायै नमः ॐ विद्महे नमः ॐ कामाय नमः ॐ धात्रै नमः ॐ धीमध्याय नमः ॐ तन्नवे नमः ॐ धेनवे नमः ॐ कामेश्वराय नमः ॐ शुभायै नमः ॐ महायै नमः ॐ वीर्याय नमः ॐ तेजस्विने नमः ॐ अच्युताय नमः ॐ अर्चनाय नमः ॐ कामेश्वर्यै नमः आज्य उपहारं समर्पयामि धूपार्थं दीपार्थं आज्यं समर्पयामि भूर्भुव स्वः तत्सवितुः वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् कामेश्वरी नमः कुण्डलावृष्टं निवेदयामि अमृता पिता तमसि नैवे ध्यानन्तरं आज्यं समर्पयामि हस्तप्रक्षालं समर्पयामि पादप्रक्षालं समर्पयामि पुनः आचमनीयं समर्पयामि समस्त उपचाराणि समर्पयामि
So first, Kesav. Yeah, we already know Agni, and we are going to start with Ganesa Homa. So please, you can able to see the video also, right? No, Hello? no, I cannot see the video. Why, what I happened? have to refresh my feed. Okay, you want me to check that now? Or we can continue doing Ganesa Homa? Yeah. So we are doing Ganesa Homa. So in the meantime, I will check the video. So please hear the mantra. Just turn the Skype camera on. You want me to keep the Skype camera on? Yes, please. Yeah, sure. Can you able to see the camera right now? Yes. It's too much. Thank you. Om Nidame Kavretrave Tredanidavega Krishna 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 Om Gananam Ganapatigo Havai Avindavega Bhavatravatrava ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आनश्चिन्वन्नोतिभिस्सेदसादनक् स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमस्तवस्तवम् Jaykarajam Brahmanam Brahmanatana Srimannodavase Dadadarakya Swaha श्रीमहागणपतये नमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आनश्चिन्वन्नोतिभिस्सेदसादनक् स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमस्तवस्तवम् श्रीमहागणपतये नमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आनश्चिन्वन्नोतिभिस्सेदसादनक् स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमस्तवस्तवम् श्रीमहागणपतये नमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आनश्चिन्वन्नोतिभिस्सेदसादनक् स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमस्तवस्तवम् श्रीमहागणपतये नमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आनश्चिन्वन्नोतिभिस्सेदसादनक् स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमस्तवस्तवम् श्रीमहागणपतये नमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आनश्चिन्वन्नोतिभिस्सेदसादनक् स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमस्तवस्तवम् श्रीमहागणपतये नमः ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदः आनश्चिन्वन्नोतिभिस्सेदसादनक् स्वाहा ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमस्तवस्तवम् Jai
उपवस्तवस्तवम् जय तराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वरहार त्रिण्वन्नोदवते ददारक्य स्वाहा श्रीमहागणपतये Mahaganapati is there in Agni now. गणानां त्वा गणपतिगो हवेमहे कविं कवीनामभिवस्त्रवस्त्रम ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिमेत्तेन साधनज्ञ स्वाहा महागणपतये नमः ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपवस्त्रवस्तवम् जय तराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वरहार त्रिण्वन्नोदवते ददारक्य स्वाहा श्रीमहागणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे शुक्लखण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणाधिपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा श्रीमहागणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा महागणपतये नमः ॐ तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् स्वाहा
नमो नमः स्वाहा महागणपतये नमः ॐ नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने जगदुदाय देवरुलभक्तये नमो नमः स्वाहा श्रीमहागणपतये नमः एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमुक्तये नमो नमः स्वाहा ॐ नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय श्रीमहागणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये श्रीमहागणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये श्रीमहागणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये श्रीमहागणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये श्रीमहागणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लौं गं गणपतये वरवरद श्रीमहागणपतये नमः वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा वल्लभ So please repeat this mantra. वल्लभ वल्लभ महागणपतये महागणपतये इदं इदं नमः नमः Kesar. Kesar. Okay, we have 3 namaskaram. Please do the 3 namaskaram now. First namaskaram. नमो